राम राम सा, सपना प्रजापति यूट्यूब चैनल माथे आपरो घणो न घणो एक बार स्वागत है। तो भाई बहनों, आपने मैं आज हुणाऊं चैत री उजीणे री बात, जकी थे चैत रा महीनो होली रे हारो आ बात हरू करिया करे और चैत उतरते पूनू रे दिन इनो उजीणो करे और आ बात हुणे। एक महीनो तक आ बात कह्या करे और कई तो एक महीनो तक ही इनो व्रत राख्या करे, रोज रो इकावणो खोलिया करे, व्रत राखे और कई जको चैत लागते और उतरते दो इकावणा करे और इनो उजीणो चैत उतरते पूनू रो करिया करे। और तो आपने मैं आज चैत रे महीने बात हुणिया करे, जको इकावणो खोले जणो, पीपली में पानी नवे जणो, तो इनी एक चैत री बात होया करे। तो बा मैं बात आपने आज हुणाऊं इन वीडियो में, तो थे पूरी हुणजियो। हकरी लागे वीडियो तो लाइक एंड शेयर करजियो और चैनल ने सब्सक्राइब कर लीजियो, एड़ा भले वीडियो हुणना वे तो। तो एक नगरी रे मो कोई एक चार भाई और एक बहन रेवता। चार भाई पणेड़ा पतायोड़ा, एक बहन चार भाइयों री। बा बहन आपरे मोटी हुई न क्यों ने हारे मेल दी। हारे मेली न क्यों बा आपरे हारे में गी न आगे चैत रो महीनो आयो। चैत रो महीनो होली रे हार भाई हेंग लुगायां भेळी हुई, पीपली में पानी नोवे, व्रत करियो और पीपली में पानी नोवण गी जणो भी आपरे उने चैत री बात केवे। तो उण मन में होच न उणी आपरे बो उण हाथणियों ने बीजी देख सखियों ने उणी आपरे चैत रो व्रत हरू कर दियो। अन बाई उणा रे सखियों रे सहेलियों रे भेळी जावे, जको बा चैत री बात हुणे और कोई केवे। तो यूं करतो करतो वा भाई नेड़ो आयो चैत उतरण ढूको। एन क्यों एक दिन पहलड़ दिन गी, क्योंकि बा जके दिन उजीणो करे, उने दिन 1 किलो चावल अन पीर रो बेस और माथे होले हिणगार भी जरूरी हुवे पीर घरा। तो आ बात ओ उजीणो और इना व्रत है चैत्र महीने करो जका भाई रा होया करे। जणो बा लाण कोई करियो के भाई 29 दिन, 28 दिन उण व्रत करियो और बा बात केती पीपली में पानी नोवती आपरे भाई रे नोव रो और 28 दिनों गी पीर के भाई पीर जान के हूँ के भाई मारे पीर में हारे में आईजियो और मारे बेस न होले हिणगार न 1 किलो चावल लीन जको मैं मारो उजीणो करूँ जणो इकावणो खोलूं व्रत बिन टेम मारो बेस पेरूं पीर रो और ए चावल बिना जीमूं के। तो बा लाण आपरे पीर गी जान आपरे बडूड़े भाई ने कह्यो के भाई क्यों उने बहन ने देख न भाई एकदम खुश होयो के आओ भाई रोमा सोमा करिया हेटी बे के हेटी बवण वा उण कह्यो के भाई क्यों के हूँ एक काम आई। तो के बोल भाई कोई काम है थारे के? तो के भाई मैं के चैत रा बात बतौलिया कह्या है और व्रत राख्यो है एक महीनो। मैं चैत उतरने वालो है तो पूनू रो हूँ करूँ उजीणो और थाने आवणो है मारे होले हिणगार बेस रे माथे एन 1 किलो चावल ले थाने के पूनू वाले दिन हाजर होणो पड़ी। तो भाई न भोजाई बोलिया के भाई महूं को आज लाईजे न कोई काल लाईजे, मोरे कने चावल ले नी तो आवने टेम है, नी मोने टेम लादे के। क्यों भाई वा बहन मुंडो उतार परी गी परी। क्योंकि बहन भाई रो प्रेम एक अटूट प्रेम होया करे। एन क्यों भाई वा बा उण जगह बहन आपरे निकल गई, गी छोटकी दूजोड़े भाई कने, दूजोड़े भाई कने गी, दूजोड़े भाई वा गी रोमा सोमा करिया बेटी बेवाणी। एन पूछ्यो के भाई थू कीकर आई, कीकर थारे घरों बारों सब ठीक है, हमचार पूछ्या। पूछ्या एन क्यों उण कह्यो के भाई मैं एक महीनो थारी बात करी और बात बतौलिया करिया, व्रत राखियो और हमें मारे चैत उतरते है पूनी रो उजीमणो। जको इन उजीमणे में मारे 1 किलो चावल और बेस होळे हिणगार थोने लेन आवणो पड़ी। तो भाई उण कयो के मोटोड़े भाई कन जा परी। तो के भाई मोटोड़े भाई कन जान आई और मोटोड़े भाई दीदी मने ना। चलो हमें थोने आवणो पड़ी के। तो उण कयो के भाई उण आपरी लुगाई ने हेलो करियो के बा भोजाई आई आवती वा बड़का तड़का करिया के थोने भावे बेस चावल, मने चावल न पोचावणे री है कोनी टेम, नी मोरे खने है के लावणे पइया टका। और पहली रे टेम रे मो, समय रे मो दोरो ही धकतो। तो उण कयो के भाई मोरे कने चावल छोड़ के धान ही पूरो कोनी, मोरे टाबर जीमणे, एन थोरे बायो रे के चावल न महू लेन को आज आईजे, कोई काल आईजे, थोरे घर में है तो एकावणो खोल दो के। क्या बा लाण भले मुंडो उतार गी तीजोड़े भाई कने। तीजोड़े भाई ने जान हागी हिस्टोरी हुणाई के भाई, मारे थोने आवणो पड़ी। के तीजोड़े भाई, भाई वा नट गयो के भाई मारे तो काम घणो घरे, मारे धन है, बित है, मैं हूँ नी आईजे के। क्यों लाण उठो मुंडो उतार दे गयो। हमें एक भाई रियो है चौथोड़ो। हमें लाई के नी लाई, राम जाणे बने। रियो तो रियो, एक नी बतला तो लो बेता के। नी जण भाई और ही भाई रीसीजी, के भाई, वो तीनों रे बेन आई, मारे आई क्यों को? क्या बा लाण वा चौथोड़े भाई उठी गी परी। चौथोड़े उठे जान हागी हिस्टोरी हुणाई के भाई जी, मारे थोने आवणो पड़ी। तो चौथोड़ो भाई देखजो के इतो तो गरीब तो, उने घरे मो आतण हारी नी, और उने झूपड़ियां बीजी कच्ची मांडियोड़ी, मतलब घर में स्थिति बहुत ही उनी खराब होती एकदम, दोरो धकतो। तो भी उण कयो के बेन थारे के किण दिन है? तो के भाई मारे पूनू रे आगे दिन उजीमणो करूं और उने दिन थोने हला ही नी है, तो एक धोबो चावल और मारे एक ओढ़नो लेन थे जरूर आओ जणो हुई। तो उण भाई आपरे हाँ भर ली के भाई थारे की करी तो इती चीज लेन थारे हाजर हो ज्या। वा भाई, बाई तो आपरे गी परी पाछी। ऊ भाई लाई, वा भाई न भोजाई दोनों गया बाजार में, जको आकरो बेस लीनो, माथे होळे हिणगार और 1 किलो चावल लेन भाई आपरे। वा पहली तो हमें तो गाड़ियों घणी है, घंटों में मिनटों में पहुंच जावे। पहली ऊँट छकड़ा बळदा गाड़ी होता, साधन तो हा कोनी। तो लाई वा भाई पैदल ही बेगी उठो, पैदल ही पालो ही बू जावे, बू जावे, नियो करतो करतो बिचे एक रास्ते रे मो को तालाब आयो पानी रो भरियोड़ो। क्यों देखियो भाई अठे तालाब है पानी रो, जो पे पानी पी लो। ऊ लाई पानी पीवणे गयो न क्यों आगे एक अग्नि लागुड़ी, लाई लागुड़ी, उने लाई रे मो एक सर्प बहुत मोटो जको बळे। तो वो आधो तो बळ गयो न आधो जीवतो। तो उने कोई दयालु जीव तो, दयालु जीव हो, क्यों उने लाई रे मन रे मो दया आ गई और घबराहट होण ढूको के हाप बळे जिंदो। तो उने कोई गेडी ले परी न हाप ने बाहर काढ़ दियो। बाहर काढ़ियो न क्यों हाप बोलियो के जा रे दुष्टी, मारे हूँ हो गयो हो बरो बूढ़ो मारो शरीर और माथे कोसली आ गई, बा मैं हूँ उतरीजे कोनी। ए हूँ मारे के भगवान रे दरीखाने जावतो, थे मने पाछो क्यों घेरियो, रोक दियो बिचे? हूँ मारे अग्नि रे मो बळतो के, थाने के इने सजा देनी, भोगनी थने पड़ी के, थने हूँ आज के डसूं के। क्यों उण बिचारे मन रे मो होच्यो रे के जीवड़ा करी तो ही भलाई, पण मिल गई मने बुराई, तो कलजुग है इण मो भलाई करो, पण मिले आखिरी में बुराई है। तो थे आ बात है नी जकी पूरी हुणज्यो, आ चैत्र महीने बात हुणिया करे, इने जरूरी है बात हुणने री, बात बतौलिया के और व्रत करे तो आ बात हुणिया करे। आ है चैत री बात। तो बाप रे, उने हा सर्प आओ कह दियो उने सवाल, तो उने मन रे मोय तो दुख हो गयो। तो उण कह्यो के भाई सर्प देवता ने के हुणो के भाई हाँ, के म्हारे बहन रे है व्रत राख्योड़ो। उण एक महीनो व्रत राख्यो, बात बतौलिया के आ पीपली में पानी नोयो है म्हारे नाव रो। तो आज रे दिन उणे उजीमणो है पूनू रो, और चैत रो उजीणो बा करे है। उणे बेस मारे खने रह गयो, चावल मारे खने रह गया। ए दे दूं और पाछो गिरतो रस्ते हूँ आऊं जणो थू मने दसजे भले। तो उण सरप कह्यो के भाई मने विश्वास हुवे कोन थारो, थू इण रस्ते आवे के कोई ठा कठीने हूँ जातो रे, हूँ किने डसूं? नहीं के एड़ो काम हूँ करूँ कोन, हूँ थारे हाथे हालूं। तो उण कह्यो के भाई मने थारने देखतो ही डर लागे, हूँ थने हाथे कीकर लेऊंगी? के उण कह्यो के इयो कर के थारे माथे रे ऊपर बांध्योड़ो सापो, जको सापो उतार मेल, जको उण सापे रे ओंटे रे मो बड़ जाऊं, पछे सापो पैर लेई और थू थार बेन ने चावल बिणा जिमा देई और बेस पहरा देई, उणे बाद में हूँ थने डस जाऊं के। वा उण लाई वा सापो होजी उतार मेलियो नीचो, मेलियो अन क्यों हाप आपरे उणे ओंटे रे मो आपरे एकदम बड़ गयो। बड़ गयो अन उण लाई वा सापो पैर लियो। हमें उणे पग आगे मेले तो लारे पड़े, क्योंकि उणे मन रे मो तो इयो लागोड़ी लाय के भाई बेन रे जाऊं और बेन चावल बिणा जीमी, इकावणो खोली और होळे हिणगार करी ले जाऊं जके हूँ एन इकावणो खोलन रही, मने तो सरप डस ज्याही। तो उणे मन रे मो दुख गयो अणु तो ही बण ओ दुख बेन ने हुणा दियो तो बेन इकावणो खोले कोई नी। क्यों लाई वा गयो जान वा बेन आगे बाटो जोवे, ऊंची चढ़े ने नीची उतरे, कद आवे बीरो ढालूं खाट, बीरे री जोऊं बाट। वा बालाण बाट जोवे, वा जिते यो करतो करतो बीरो पहुंच गयो। पहुंचियो न आगे उणे सखी सहेलियां भेळी हुई, क्योंकि उणे तो उजीणो होतो घरे चैत रो। और भी बात पतोलिया केवे ने बालाण अडीके भाई बीरो बे लेन आवे तो हिणगार करूं, होळे हिणगार नी करूं कीकर। जिते न वा देखे न बीरो आ गयो। बीरो आयो न क्यों बीरे लाई रे वो सापो कोई के मो सरप घाल्योड़ो ने डर लागे। के बीरे कह्यो के हुणे बाई के हो, के लायो थारे किलो चावल और ओ लायो थारे सूट हिड़न और इणे माथे है थारे 16 ही सिंगार। तो ओ तू कर ले और ये चावल बिणा थारे इकावणो खोल दे और मारे ओ सापो है जको एड़ी जगह मेलनो जको कोई हाथ नी लगावे जठे, क्योंकि उणे तो ठा होतो कि इणे मो सरप है और सरप ओ किने ही कोई हाथ लगा दियो तो डस जी और मौत है मारी। तो वा उण बेन लान कह्यो के भाई फलाणी जगह मेल दूं और उणे ताळो दे दूं, चाबी थने दे दूं के भाई जको थारे कोई हाथ नी लगावे के। तो वा उणे ताळो दे चाबी होती जकी भाई ने दे दी। अन भाई आपरे लेन वा बे गयो, भाई दे गयो के भाई बेन हूँ तो आपे मिल लिया, लास्ट ही मेलो है। तो यो करो आपे बेन रे देवर जेठा उठे थोड़ा हमचार पूछ्यो, क्योंकि लास्ट ही हाँ आपणे ठा है कि आपणे तो सरप डसी के। एन क्यों लाई वा गयो जको जान आपरे बेन ने वा इकावणो खोलन, अठने बा बेन इकावणो खोले और अठने वो भाई जको गयो आपरे और उठे देवर जेठा उठे तय करने। एन के बेन वा इकावणो बीजो खोल खोलान वो आपरे भाई लेन आयो होळे हिणगार। जकान भी वा टाबरों रे चॉकलेट और बीजी क्यों भाई हमें सामान लावे जठे थोड़ो घणो बिखेरो तो वही जाए, क्यों गोतली है, जलपा है, मुठिया है, हर कोई रो पैकिंग तो आवी जे हाथे। क्यों भी पैकिंग यो कारण खासो कचरो हो गयो। कचरो हुयो क्यों बेन कोई करियो बोर बोरा कचरो और उण ले जा चूल्हे में नोक दियो। चूल्हे में नोकियो जकी टेम उण चैत ने कह्यो के चैत भगवान, ओ चूल्हे रे मारे के जको भाई लायो जको के सामान रो कचरो है, ओ बळे, ओ मारे न मारे भाई रे के आज रे दिन कोई बैरी दुश्मी है, जका इण चूल्हे में अग्नि में भेळा बळना चाहिए के। वो किने के आपरे भाई री न आपरी अरदास करी भगवान ने, चैत भगवान ने अरदास करी के भाई मारे चैत रो महत और इकावणो राख्यो और भाई रो व्रत करियो, तो आ मने इणो फल ओ मिलनो चाहिए कि मारे भाई रे कोई आज रे दिन बैरी दुश्मी है, जका इणे अग्नि मो बळना चाहिए। जिते नु हाप कोई उठी तो खनी हाप हुण लियो के भाई आज बैरी दुश्मी तो आपे होई जुना इणे भाई रा। तो हमें इण अग्नि रे मुंह पे हालो जक बळे जेवो। जिते वो हाप कोई करियो, हल्डे हल्डे सापे रो मुंह निकाल दे उण अग्नि रे मुंह। क्योंकि उणे भगवान वचन, तो सही हाचे मन इकाणो राखियो, तो उणे भगवान एकदम इष्ट तो होती भगवान री, तो एकदम प्रगट हो गया भगवान। प्रगट होया न क्यों दे दड़ी हाप तो जको दे अग्नि रे मो बड़ गयो, चूल्हे रे मो बड़ियो न क्यों वा उणे जिते बा बैठी बैठी एकदम लारे झांकी ना अग्नि रो हलगेट उण देखियो रे मैं तो इतो मो नोक्यो कचरो चुग परो और इतो बड़ो हलगेट हुयो कीकर? क्यों बा देखे न आगे वो हाप जले, हाप जले न क्यों बा लाण नाटी नाटी गी भाई खने, भाई ने करियो हेलो के भाई, भाई उरिया हो के। तो के कोई के भाई कोई मामलो होयो के। तो के भाई के मैं थे लाया नी जके सेमोन मातू जका मेणिया उतरिया, उन भेळा कर मैं चूल्हे में बाल ढूकी, जकी टेम के मैं कह्यो के भाई आज रे दिन के मारे भाई रे कोई बैरी दुश्मी हो, तो जका के इण अग्नि में बळ जीजियो के। जणो के तो होले सापे रे मुंह के हाप निकलियो और इण अग्नि रे मुंह बाळ गयो। जणो उण टेम उण भाई आप पूरी आपरी हिस्टोरी होती जकी बताई के भाई तलाव रे माथे मने सर्प दकियो और सर्प ने मैं बचायो, जण सर्प के थने डसूं, जण उण जगह मैं वादो करियो के भाई मने पाछा आवता डस लेई, पाछा आवता तो रुकियो कोनी, मारे सापे रे मो हाथे आयो सर्प, कह्यो के मने हाथे ले जा। जणो के मैं वादो करियो के मारे बहन ने इकावणो खोला देऊं और उने बाद में थू भले ही मने डस जी के। जणो के ओ तो थे कह दियो, जणो के सर्प बळ गयो, नहीं जणो मने पक्को ही डसतो। जणो उने भाई ने कोई करियो कि वो फल मिल गयो, बहन आपरी इकावणो करियो जणो, तो ओ होया करे भाई रो इकावणो। और उने बहन भाई ने टूटा जो सकल ने ही टूट जियो और जिने रूठे जो किने ही मती रूठ जियो। तो भाई बहनों, आ है चैत री बात और आ थे चैत रे महीने जरूर हुणजियो। वीडियो हकरो लागे लाइक शेयर करजियो और एड़ा वीडियो भले हुणना हुवे तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजियो। और आज रो बस वीडियो में इतना ही, और एक बार अगले वीडियो भले मिला, जड़े ताई राम राम।